लाल फूल पीला फूल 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 मैया के पसंद तो अच्छा हे मैया कहाँ बबलू देवी हो हाँ जी, क्या हाल है? ठीक है। हम कुत्तों से बात नहीं करते। जे चीज के रउआ लोगन करत रही इंतजार पवन सिंह के गाना के देवी गीत के तो रउआ लोग के सामने आ गेल बा, उनकर पोस्टर भी आ गेल बा। आज कल सुबह रिलीज होता हमार पवन भैया के गाना अड़हुल के फूल। अड़हुल के फूल तो रउआ जनबे करतनी, हमारा दुर्गा माता के फेवरेट फूल अड़हुल के फूल ह। लेकिन एगो बात कहे के चाहतनी भाई, इ गाना के पवन सिंह के गाना के लिखले बड़ा विनय बिहारी। विनय बिहारी के गाना लिखल हिट ना करे इ तो औरो सुपर हिट कर जाई गाना, काहे कि विनय बिहारी के कलम से लिखल गाना बा। वो गाना देवी गीत बा अड़हुल के फूल। एक और बात बता दी, और गाना में म्यूजिक दिले बारे भाई लोगन उहे प्रियांशु सिंह। प्रियांशु सिंह के लवर के साथ वीडियो आयल बा श्वेता ओझा के, और तो बेहतर गाना बाटे। लेकिन एगो और बात बता दी कि जमरा खेसारी लाल के एगो और आयल बा गाना अड़हुल फूल, जौने के टाइटल पवन सिंह के बा अड़हुल के फूल। पवन भाई के गाना में आ खेसारी भाई के गाना में सिर्फ के अंतर बा। खेसारी भाई के गाना अभी आ चुकल बा अड़हुल फूल, गाना बेस्ट बाजता, खूब बढ़िया बा। लेकिन पवन भाई के गाना नहीं आयल, लेकिन हमरा लगा था फिर से कंट्रोवर्सी चालू जरूर हो जाए पवन भाई में खेसारी भाई में। तो भाई लोगन तोहनी के गाना रिलीज करे से पहले सोच ले के चाहिए, टाइटल अलग अलग रख ले के चाहिए। टाइटल रखला में का बा, लेकिन टाइटल के अनुसार लागता कि गाना भी सेम होई। तो रउआ लोगन के निर्णय करे के बा कि खेसारी भाई के गाना बेस्ट बाजत कि पवन भाई के गाना बेस्ट बाजता। तो खेसारी भाई के गाना आ गेल बा, तो रउआ लोगन ना देखले बानी तो अभी जाके देख ली। पवन भाई के कल आवता गाना अड़हुल के फूल, तो रउआ लोगन के जाके देख ले। खेसारी भाई के गाना के लिखले बार उनकर फेवरेट डायरेक्टर उहे अखिलेश कश्यप, और खेसारी लाल के अड़हुल फूल में म्यूजिक देले बारन VR बारमा। खेसारी लाल के साथ में खुशी कर गए बारी। पवन सिंह के अड़हुल फूल के गाने में शिवानी सिंह गए बारी। तो दोनों स्टार के गाना कैसा लगी जब पवन सिंह के गाना होता तो जरूर लोग बताएं। खेसारी लाल के गाना पर हम बहुत जल्दी रिव्यू लेके आवतानी, तो लोगन दिल थाम के तब तक ले वीडियो के देखी, तब तक ले रिव्यू वीडियो देखेला तैयार हो जाए। तो हाँ जी, प्रणाम, नमस्कार, मिला तनी नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत।